बड़े चिरै दे आखा दे करना, करना, में फिर उ'नेंगी टाइम दित्ता, में पूर्णमासी आह्ले दिन आने आं, शरद पूर्णिमा ऐ, ओह्दे बिच कन्नै भंडारा होना ते कन्नै रातीं जगराता होना इस्सै हाला बिच गै। जेह्ड़ा रातीं जगराता, अस साला दे दो जगराते की करने आं? सुनो, इक ते 31 मार्च गी करने नी बड़ा बड्डा जगराता, ओह् एरिये दी उम्र जगराता ऐ, ओह् आए। ते जेह्ड़े एह् बार बार आखदे, "गुरु मंत्र लैना, गुरु मंत्र लैना", में आपे जिसलै कोई 50 गी देई ओड़ेआ, ते हाली होर किश बंडी जा दे, किश होर बंडी जा दे हाली। ते सुनो, में बी रुकी जाना, जि'नेंगी वाकया सच्ची शरधा ऐ परमात्मा दे प्रति, हैं? एह् ते मनुक्ख शरीर जेह्ड़ा ऐ, एह् ते मनुक्ख गै, भामें कोई होग, भामें गुरु होऐ, भामें चेला होऐ, एह् मनुक्ख गै। ज्यादा अहमियत रेही नेईं, एह् हड्डी मास दा पुतला ऐ। ते जि'नेंगी वाकया शरधा ऐ, परमात्मा कन्नै जुड़ना चांह्दे न, भगवान दा नांऽ जपना चांह्दे न, भगवान दा नांऽ जपना चांह्दे न, पर मेरे कोल दो त्रै ओह् गंद मंद नेईं पूरी उम्र खान दिंदा, पूरी उम्र बास्तै। कोई म्हीना डेढ़। पूर्णिमा दी हार्दिक शुभकामनाएं। ते दर्शको, गल्ल करचै, अज्ज मते सारे जेह्ड़े संत न, उं'दी पूजा कीती जंदी ऐ, उं'दे गुणें दी पूजा कीती जंदी ऐ। इ'यां गै साढ़े कन्नै इस बेल्लै संत श्री बाल ब्रह्मचारी पावन स्वरूप जी महाराज, अस इं'दे थमां बी पुच्छगे कि जेह्ड़ी गुरु पूजा आखदे न मते सारे लोक, असें गुरु दी पूजा करनी ऐ, की कीती जंदी ऐ? महाराज जी, सारें कशा पैह्लें ते गुलिस्तान न्यूज़ डोगरी बिच तुं'दा मता मता स्वागत ऐ। स्वागत ऐ गुलिस्तान चैनल आह्लें दा, अपना संजीव जी। जी। बहुत बहुत महाराज जी, शुक्रिया। जी, अगर अस गल्ल करगे जि'यां गुरु पूजा कीती जंदी ऐ, तो एह्दा केह् मतलब ऐ, की गुरु पूजा करदे न? एह् अस थुआढ़े मुखारबिंद बिच्चा अस सोचगे कि साढ़े जेह्ड़े दर्शक असेंगी दिक्खा करदे, उं'दे तक दो शब्द पुज्जन। अज्ज आह्ले दिन जेह्ड़ी एह् व्यास पूजा बी आखदे इसी, गुरु पूजा बी आखदे। जी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जी। अज्ज आह्ले दिन वेद व्यास जी जि'नें 18 पुराण लिखे, उं'दी बी पूजा होंदी। और अज्ज आह्ला दिन बड़ा विशेष होंदा और गुरु और शिष्य दा बड़ा विशेष दिन होंदा ऐ। कबीर जी आखदे, इक दिन नेईं जान होऐ गुरु जी कोल, ते म्हीने बाद दर्शन करने चाहिदे गुरु जी दे। म्हीने बाद नेईं ते 6 म्हीने बाद, 6 म्हीने बाद नेईं दर्शन होन, ते एह् जेह्ड़ा अज्ज आह्ला दिन ऐ, गुरु पूर्णिमा जिसी आखदे न, गुरु पूजा आखदे न, अज्ज आह्ले दिन गुरु जी दे दर्शन करने चाहिदे न। जी। जी। महाराज जी, अगर गल्ल करचै, जि'यां तुं'दे जनेह् संत न और तुस बी अपनी भागवत कथा राहें, राम कथा राहें लोकें गी समझाने दा प्रयास करदे ओ और अपने धर्म आह्ली बक्खी उ'नेंगी जेह्ड़ा जोड़दे ओ, तो केईं बारी अस दिक्खने आं कि लोक जेह्ड़े न, ओह् धर्म आह्ली बक्खी नेईं जा करदे, बाह्र जेह्ड़े बड़े पंथ बने दे न, उं'दे आह्ली बक्खी जा करदे न, उं'दे लेई केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा? एह् कलयुग दा प्रभाव ऐ, भगवान दा आयोजन ऐ, जैसी भगवान दी इच्छा होऐ। भगवान ने गीता विच चैलेंज करियै आखे दा ऐ, बड़ा खु'ल्लम खु'ल्ला आखे दा ऐ, 18वें अध्याय विच और 66वें श्लोक विच, "हे अर्जुन, सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः।" अर्जुन, सब प्रपंचों को छोड़कर, प्रपंच माने मत मतंतरों को छोड़कर मेरी शरण, भगवान की शरण में आ जा और मैं सब पापों से तुझे मुक्त कर दूंगा। इसी की त्रेता युग में भगवान राम जी ने पुष्टि की थी, "सन्मुख होई जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नासही तब ही।" जब मेरी तरफ ये जीव होता है, जीव जिस संसार में जो है हम और आप सब, तो मैं उसी समय को जन्म कोटि, कोटि माने करोड़, उसी समय करोड़ जन्मों के पाप मैं भस्म कर देता हूँ। जी। तो इसलिए मनुष्य को भगवान के चरणों का, भगवान का भजन करना चाहिए, भगवान के नाम का जाप करना चाहिए। गुरु और शिष्य का आज का जो दिन है गुरु पूर्णिमा, यही रिश्ता है। गुरु का मतलब होता है जो शिष्य को, अपने वत्स को सन्मार्ग पर लगाए, भगवान के चरणों से जोड़ दे और सनातन धर्म से जोड़ दे, वही गुरु है। गुरु का मतलब अंधकार से प्रकाश की ओर ले जाए, अंधकार से, अविद्या से ब्रह्म में जोड़ दे। जीव जे है, ये जीव अनेक जन्मों से भटका है और ये परमात्मा से, गुरु का काम है भगवान से जोड़ना ये जीव को। तो इसलिए गुरु अंधकार से निकालकर प्रकाश की ओर ले जाते हैं, इसीलिए गुरु महान है। ब्रह्मा का दर्जा, विष्णु का और शंकर का दर्जा दिया है गुरु जी को। जी। तो महाराज जी, बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा, साढ़े गुलिस्तान न्यूज़ डोगरी उप्पर तुसें अपना एह् कीमती समें दित्ता ऐ। और साढ़ा जीवन बी जेह्ड़ा कृतकृत्य होई जंदा जिस बेल्लै अस ऐसे संतें दे, ऐसे महापुरुषें दे दर्शन करने आं। और तुसें गी बी अस अपना जेह्ड़ा मलाने दी कोशिश करने आं ऐसे संतें दे, तुस बी दर्शन करा करदे ओ। और अस इत्थूं दे किश जेह्ड़ियां झांकियां न, ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं।